विधानसभा म उठाए गिस फर्जी जाति प्रमाण पत्र ले नौकरी के मुद्दा ला। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र आज ले शुरू हो गए हे। आज मानसून सत्र के पहली दिन राज्य सरकार के कर्मचारी मन के हड़ताल अउ संविदा कर्मचारी मन के हड़ताल के संगे संग फर्जी जाति प्रमाण पत्र के साथ में नौकरी पाए के मुद्दा ला लेके दोनों पक्ष विपक्ष आमने सामने रहिन। ए विषय म प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह बाद में पत्रकार मन संग गोठ बात करत किहिन कि राज्य सरकार के कर्मचारी मन पहली ही अपन मांग ला लेके हड़ताल करत हें, उहें संविदा कर्मचारी मन घलो हड़ताल करत हें, जबकि फर्जी जाति प्रमाण पत्र के आधार पर नौकरी पाने वाला व्यक्ति मन के खिलाफ आज आंदोलन करने वाला मन कपड़ा उतार के प्रदर्शन करिन, जउन कि ओमन के आंदोलन के गंभीरता ला बतावत हे। ये सरकार के खिलाफ विरोध अब किस हद तक जा सकता है? धरना में अलग बैठे हैं, पूरे के पूरे कर्मचारी के अंदर व्यापक असंतोष है। दैनिक वेतनभोगी कर्मचारी लंबे समय से आंदोलनरत हैं, उनकी बात कोई सुन नहीं रहा है। वो बड़े बड़े प्रदर्शन करने के बाद, महिलाओं के प्रदर्शन हो गए, उसके साथ ही साथ अनियमित कर्मचारियों के प्रदर्शन और धरना चल रहे हैं और रसोइया संघ ने भी अपना प्रदर्शन किया। ये व्यापक असंतोष पूरे प्रदेश में फैला हुआ है और आज तो सारी सीमाएं तोड़ दी। सरकार के प्रति नाराजगी का इजहार करने का इतनी बड़ी संख्या में 200-250 नवयुवक कपड़े उतार कर एससी एसटी आरक्षण में गलत नियुक्ति का विरोध कर रहे हैं। लगातार सरकार को बताने के बाद भी सरकार उस पर ध्यान नहीं दे रही है और ध्यान आकर्षित करने के लिए उन्होंने ये तरीका अपनाया। उहें, ए विषय म राज्य सरकार की ओर से मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह किहिन कि कोई भी व्यक्ति ला राज्य सरकार के खिलाफ अपन मांग ला लेके प्रदर्शन करे के अधिकार तो हवय, फेर कपड़ा उतार के प्रदर्शन करे के कोई भी कारण समझ में नहीं आवय। बाइट शिवकुमार डहरिया। ये मुद्दा ला लेके आज सरकार के बीच में दोनों पक्ष विपक्ष में आमने सामने काफी तेज बहस होइस। लोग तो धरना प्रदर्शन करते रहते हैं और ये प्रजातंत्र में सबको बोलने का, सबको काम करने का अधिकार है, लेकिन अश्लील तरह के कोई इस तरह का काम करे तो उचित नहीं है। उनको सही फोरम में आके अपनी बात रखनी चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।